राम राम सा, जय श्री कृष्ण। आज मैं महाशिवरात्रि री, महादेव जी री, पार्वती री ब्यावला री बात हुणाऊं, तो आ बात ध्यान हुणजो, ने हमें मैं आ बात हरू करूं। एक हिमाचल राजा हेता, तो हिमाचल राजा रे एक किन्या जलमी। किन्या जलमी जणो राजा राजी हिया, ज्योतिष बुलाया, नोम कढ़ाया, नखतर बुझाया। तो राजा रे उण कंवरी रे एड़ा फूटरा तो नखतर निकलिया और गवरो नोम आयो। तो राजा राजी हिया के मारे हकरा नखतरों री किन्या जलमी। जणा गवरो बाई नोम देरायो और ने आपरे खुशियां मनाई ने हेंगी गांव रे मोय मिठाइयों बेंटाई। यों करतो करतो हमें गवरो बाई थोड़ी हमज आई, मोटा हिया। तो गवरो बाई ने हमज आवतो ही गवरो बाई तो तळाव री तीर जावे और ने आपरे हेंग सहेलियों हाथे हाथे जावे, जको सहेलियों तो हंसे ने कूदे ने खेले ने हिंडा हिंडे ने गवरो बाई जा परा तळाव माथे ने फूटरी एड़ी माटी री शिवलिंग बणावे। शिवलिंग बणा अने शिवलिंग माथे पूजा करे महादेव जी री। हर रोज वे उठे जावे ने वे तो हेंग आपरे सहेलियों हिंडा हिंडे ने वे गवरो बाई जावे जको माटी री एड़ी शिवलिंग बिणा अन फूटरी शिवलिंग माथे पूजा करे। यों करता करता गवरो बाई मोटा हिया, मोटा हिया जणो माँ बाप घर में बातों करे कि भाई हमें अपर गवरो मोटा हिया ने गवरो बाई रो ब्याव करनो। जको हगाई हगपण करो ने अपर बाई रो ब्याव करो। जणो एक दिन गवरो बाई हुणतो हुणतो के भाई हमें राजा कह्यो काले कटी देखण ने जावां। जणो गवरो बाई बोलिया के माताजी पिताजी, मारी एक बात हुणो। के हाँ हुणो बेटा। तो के मारे हगाई रे बारे में आप देखण जावो तो कठे जाइजो? के कैलाश रे में महादेव जी बैठा धूणो तापे, और मैं ब्याव करूँला तो महादेव जी हूँ ई करूँला। आप दूजो कोई देखला तो मैं ब्याव नी करूँला। तो राजा एकदम मन रे में यो थोड़ा के भाई की कोने में, मारे तो बेटी लाडकी है, मारे आ ज्यूं कंवरी कही ज्यूं ही मूं करूँ। तो वा आपरे गवरो बाई रे कहणा हूँ राजा है जको कैलाश में गया महादेव जी ने देखने। तो महादेव जी ने देखने गया तो साहब भाकरों रे में महादेव जी बैठा, जटा बधायोड़ी ने उठे धूणो तापे ने तपस्या करे। और मारी गवरो ने महादेव बर किकर पसंद आया। के हमें आया तो के मने तो करनो ही पड़ी। घर आन रानी ने बात करी के आ बात है। तो के भले की करो, हमें अपर गवरो तो मानेला कोनी, अन बाई कही ज्यूं अपने करनो पड़ी। जणो है जको राजा आपरे मोटे मोटा ज्योतिष बुलाया और बामण बुलाया और बाई रो हावो कढ़ायो। हावो कढ़ायो जणो आधे फागण तेरस रो गवरो बाई रो हावो आयो। के भाई आधे फागण तेरस रो हावो है। जणे एक बामण ने हावो लेने महादेव जी रे उठे कैलाश में मेल दिया के भाई जाओ, कैलाश में महादेव जी बिराजे ने उठे जान हावो दियावो। वा सा वो ब्राह्मण होतो होतो कैलाश में गयो हावो लेन। जणो महादेव जी कह्यो, भाई कठूं आया हो महाराज? जणो कह्यो, मैं तो बापजी कठूं कहूँ फलाणे गांव हूँ, हिमाचल राजा मने हावो लेन भेजियो हूँ कंवरी रो। तो के हावो लेन भेजियो? के हाँ। के राजा री कंवरी महलों में रेवण वाली, हिंगड़ू ढोलिया पोढ़ण वाली, लाडू जलेबी जीमण वाली और चूड़ा चूंदड़ी पहरण वाली, ओढ़ण वाली, गहणो गाबो पहरण वाली। मैं अठे बन में बैठो कठूं लाऊं, वा कंवरी किकर रही अठे? थोड़ो घणो आपने दिखे है, कईं विचार आवे? के सा हाथ जोड़न वे महाराज, बामण महाराज तो ऊबगा के वो बापजी मने ठा नी, आपने हावो झेलणो पड़ी। जणो के हावो तो मूं झेल देऊं, पण जावो के उण नंदी ने कह्यो के ले नंदी आ साबी, ए हात ही ओरा खोल अन महाराज ने बता दे। जण वो नंदी गियो, पहली कोटड़ी खोली के ओ हापों रो टोळो निकलियो, के दूजी कोटड़ी खोली के बिच्छू रो टोळो निकलियो, तीजी कोटड़ी खोली तो कांधड़ायों रा टोळा निकलिया। चौथी कोटड़ी खोली तो ए सीतरा निकलिया। पांचवी कोटड़ी खोली तो ए नार रा नार निकलिया। और छठी कोटड़ी खोली तो भूतों रा टोळा निकळिया। हातमी कोठड़ी खोली तो राहु न केतु न वे एड़ा देख्या न महाराज तो घबराया एकदम। महाराज तो मन रे मोंय ज कळपिया के भाई हमें कांई करों, आपे कांई करों, राजा आपरी किन्या देवे है तो आपों रो तो कोई बस हाले कोनी, मने तो अठे कावळी सी लागे। वा सा पाछा देखान गिया महादेव जी खने। जब महादेव जी बोलिया, किकर ब्राह्मण? तो के ब्राह्मण जी तो हाथ जोड़न ऊबगा के बापजी, आप केवो जको मने मंजूर है, ने हावो तो आपने झेलणो पड़ी। तो के एड़ो देखे तो ई के हो के मने ठा नी, किन्या रा पिताजी जाणे, और मैं तो हावो लेन आयो हूँ, जको आपने हावो झेलणो ही पड़ी। जणो महादेव जी हावो झेल दियो। हावो झेलन कयो के वो महाराज बी रिया जण कयो, भाई रुक ब्राह्मण, के हावो लेन आयो है तो कीं न कीं तो लेन जा, कीं नी तो ले सिपटी राख री ले जा, मोण थारो अंगोछियो। जणो वो है जको महाराज है जको यूं अंगोछिया रो पल्लो मांडियो के शिव जी आपरे वा धूणे में राख ले परी ने अंगोछिया में घाली। वा महाराज पाछा घरे गिया हावो देन, घरे जान हैंग तुरती ही जको वा स्टोरी राजा ने बताई। जण राजा कयो, भाई हमें कांई करों, म्हारे किन्या रा बर ऐस लिखियोड़ा है, ने किन्या कह दियो मने तो करनो है। जण कहे, थने कांई दियो? के अंगोछियो खोलियो, के अंगोछिया रे मों तो है हीरा पन्ना हळा हळ करे। वो है जो एक सिपटी राख हूँ अंगोछिया रो पल्लो हेठो भरीज गो। वो बामण कयो के होन मतियो है तो के अंतरजामी। जण कयो, वाह भाई, हमें बाई रा करम बाई खने। अब बामण पाछो घरे गियो। अर न आधे सैत री तेरस आई न महादेव जी तो आपरे कहूँ करियो के कोई बींद बणिया न कोई बात। नौंदिया सड परान वे बूढ़ा बकड़ा बणियोड़ा जटा बधायोड़ी न आगा। आगा जणो राजा तो 6 महीना पहली आपरे बंदोबस्त कर दियो, मिठाइयों कढ़ावणी हरू कर दी। और डेरा भाई उण बाग में डेरावणा, उण बाग में डेरावणा, कांई महादेव जी री जौन आई जको भारी आई। तो महादेव जी वा सा आपरे नौंदे सडन गया परा बूढ़ो बकड़ो बणन। जणो गौरो बाई महादेव जी ने कयो के महादेव जी, के आप असली रूप धरो न हकरी जौन बणान आवो, अर म्हारी माता कळपे, पिता कळपे, अने मैं ही कळपूं, इता मती कळपावो। जणो महादेव जी गौरो बाई री बात मानी, अर एकदम बढ़िया जौन सडान आया। सब देवी देवताओं ने जौन में लाया, अर ने पाछा महादेव जी इतनी बढ़िया जौन आई, उणी ज बाग में पाछो डेरो देरायो। अर पछे महादेव जी तोरण माथे गिया, तोरण बांधियो, गौरो बाई हूँ ब्याव करियो, ब्याव कर अर पाछी हीको लेन कैलाश में आया। कैलाश में आया अर महादेव जी न पार्वता उठे कैलाश में रिया, बैठा मौज करिया। अर आ हिवरात कीकर मनावे के आधे फागण तेरस री हिवरात आवे, जणो यो महादेव जी रो ब्याव हुयो तो जणो आ हेंग जणा हिवरात मनावे। तो उन्हें तूठा जैड़ा सकल ने ही तूठजो, ने रूठा जैड़ा किने मती रूठजो। आ बात म्हारी पूरी हुई। और आप कोई पहली बार म्हारो वीडियो देखता हो तो म्हारे चैनल में जुड़जो, घंटी आलो बटन दबाईजो और धन्यवाद।